सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय, फिर अम्मा हा दार ला धो के कहत हे कि मिक्सी म पीस दे, अइसे करके। तो मैं मिक्सी म पीसे बर बइठे हुए हव अउ कतका कन दार ला दे भिगो दिए हेवय। तो आज पितर ए संगवारी हो, अउ पितर ए तो बरा अउ बोबरा, ये सब तो बनना हे। तो फिर पीसे ल बइठे हव, फिर मिक्सी ओतका ल होगिस हे खराब, फिर अम्मा ह सिलौटी म पीसिस हे। फिर बाबू हर फूल लाए रहिस हे पूजा करे बर, तो बहुत कन फूल लेके आथे। अउ अम्मा ह सिर्फ एक एक ठो फूल ल टोर के डाल दिए रहिस हे, जेन इही मेर हेवय मंदिर के पीछे म क्यारी म ना, छोटे से पौधा लगे हेवय तेने म अकेला। तो रंग ले नइ दिखत रहिस। पहिली ना हमर इहाँ बड़का पेड़ रहे मंदार के, तो ओ समय, जेन समय दाई रहिस तेन समय के बात, तो एक एक ठो मस्त बड़े बड़े फूल डालय अउ कोहड़ा के, तो ये सब बहुत सुंदर दिखय फूल मन ह। तो बाबू लइस ओही म फूल ल फिर मैं ह चढ़ाए हव। ओखर बाद एती बर पूरा तैयार खाना, हूम वूम देइस हे। अउ ओखर बाद फिर ओ थाली ल दिखाए हव, ओमा बाबू हर खइस हे खाना। अउ सब्जी म बने रहिस हे खेड़हा मुनगा खट्टा म, अउ छौंके वाले तरोई, अउ मछरी छोटे वाले। तो पुरखा मन ला ओही म हूम दिए जाथे, है ना, पितर मन ला, मतलब हम पुरखा मन खात रहिन हे। तो फिर एती बर गरमा गरम बड़ा मैं ले आए, हमन ला गरमा गरम बड़ा पसंद हे। गरमा गरम म मैं जितना भी होए खा लेथव, अउ वैसे बने के बाद म ना फिर मैं नइ खा सकव दू तीन ठो से ज़्यादा। तो एती बर मैं ह खात हव, गरम हे तो फूक फूक के। चिंटू ल बुलात हव, आ नीचे म चटनी के साथ खाबे, अइसे करके। तो फिर आत हे चिंटू ह नीचे म, अउ फिर ओकरो बर जुड़ोहूँ। चिंटू ह बहुत, मतलब ना, चिंटू हमन ला कंपटीशन, मतलब ना, कंपटीशन म टक्कर दे सकथे खाए म संगवारी हो, बहुत खाथे ऊ ह। तो ये देख सकथो, ओखर बर मैं ह जुड़ोवत हव। देखो, और ये टीवी को देखो क्या हो गया, और ये अम्मा को, और ये मामा को देखो, और ये बाबूजी, ये देखो बाबूजी, और ये देखो आप। मैं ना आपके लिए ये बड़ा। तो संगवारी हो, अभी 1 बज के 30 मिनट हो हे। अउ हमन अभी खाना खा के उठे हन, बर्तन धोत रहे, तो इसने पानी चालू हो गे हे एती बर। ये देखो, बर्तन मन ह एती बर रखा हे, आधा बर्तन पूरा पानी छिटकत रहिस हे। देखो, इहाँ तक के आत हे पूरा दुआरी तक के। अउ ये मौसम हे ना, सूट नइ करे इतना, तभो देख लेवा, हवा लेवत हव का कितनी बढ़िया। गरजत रहिस हे अभी, बिहनिया के गरजत रहिस हे। बिहनिया के गरजत रहिस हे, ओदे गिरिए गए पानी ह। दाई बाबा मन पानी गिराथे कहाथे मइया। चिंटू, आप उठ जाओ यहाँ से। अम्मा बोल रही हैं, दादी दादा लोग जो रहते हैं ना, वो पानी गिरा रहे हैं, जो हमारे पितर होते हैं ना, वो। हवा ले भैया, बर्तन लो दे अंदर में ला के रख दिए हैं। बाजवट के नीचे में हवे होई दे। झिपारी मन ह परतिस त ओहू गंदा हो जातिस। मैं तो न रे, माला पकड़ के खींचत हे, धागा रिश्ता पहिर के। चलो संगवारी हो, दूसरा दिन के 2 बज के 29 मिनट हो चुके हैं। आज मोला जाना रहिस हे बिकालू, बिलासपुर, और कल सामान शिफ्ट करना है। सुबह से जाए ल पड़ही, आज नहीं जाबो त पानी गिरत हे। देखो, मौसम खराब हे, चिंटू लेगव के मत लेगव, मोर समझ नहीं आथे। कल के पानी गिरत रहिस ना, कलो गिरिस पानी, और कहे मत निकल रे, मत निकल के, आ हा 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 कहिके, क्या मस्त हवा लग रहा है यार। हाँ, हवा लइस हे, पानी छिनकत रहिस तभो ले। तो वही ओला एकदम जोरदार सर्दी पकड़े हुए, तो बाबू ओला सुबह डॉक्टर के यहाँ से लेके आइस हे, और मैं बैग रखे हूँ, तो आप मन ये मत समझो कि मैं कहीं जात हूँ। एमा हे मोर खजाना, खजाना भी तो निकल सकत है ना। बाबू नहीं है ना? बाबू जानी चिल्लाही ना। मोर काम थोकन उटपुटांग रहिथे संगवारी हो। एमा हे मोर तीजा के सब सामान, सब ह नहीं, अब कुछ कुछ छोटे मोटे सामान रहिथे, लेकिन जे मेन चीज हे साड़ी, ओला मैं दिखाहूँ आप मन ला। एक ठो साड़ी जेन आप मन देखे रहो मोर तीजा के, रुक ले आप फिर दिखाहूँ, ठीक है ना। तो अउ कुछ कुछ रहिस हे, अब एकदम सबला नहीं दिखात हूँ, है। तो जेन कि ए वाले साड़ी ला आप मन मोला पहिने देखे रहा तीजा मा, है ना। अउ एकर साथ में मैं पहिने बर ए वाले, मोला ना कुछ समय से एकदम बड़े बड़े कान के इसने टाइप के कुछ पहिने के मन लागत रहिस हे, तो यही बस एक ठो दुकान में पसंद आइस हे। अउ महंगा महंगा रहिस त मैं ज़्यादा कन नहीं लिए हूँ। अउ ये देखो, दिखत अच्छा से। तो एकर साथ में पहिन के देखे ना तो उतना अच्छा नहीं लगिस, एकर साथ में जचिस नहीं है ना, तो फिर नहीं पहिने। ये साड़ी ह मोला बहुत अच्छा लगिस हे, है ना। तो ये तो एक साड़ी, ठीक। अउ तीजा बर मैं ह मंगा रहे हूँ पहली से, 1-1.5 हफ्ता या 2 हफ्ता पहली से ही ऑर्डर करे करे मा इतना टाइम से मोर पार्सल मन हा रिसीव होइस हे। दो ठो मंगाए रहे मैं हा मीशो से, है ना। तो ये एक ठो अंगूठी, एला मीशो से नहीं मंगाए हूँ भैया, ये तीजा समय खरीदे रहे हूँ, तेने के दिखात हूँ। तो ए वाले चूड़ा तीजा के बाद ऐसे संगवारी हो, नहीं तो यही पहिने रहिते मैं हा। ये वाले तो देख लिया आप मन मोर कई बार पहिने। और ये वाले हार ला मंगाए रहे हूँ, का एहू नहीं है इसे। तो जेन मैं पहिने रहे हूँ, तेन हा छोटे वाले नेकलेस देखे रहे पहिने, तो ओला मैं पहिने रहे हूँ, नहीं तो यही पहिने रहिते मैं। पहली लातिस त, ये पहली नहीं आ रहिस हे। तो एखर मैं हा शॉर्ट वीडियो बनाए, अभी तक डाले नहीं हूँ। ए हा तीजा के पहली आगे रहिस हे। हाँ, ए हा तीजा के बाद आइस हे, हर तीजा के पहली तो मोर पास वो वाले रहिस हे, तो मैं एला काबर पहिनते हूँ, है ना, तो एला मैं नहीं पहिने हूँ। और इतना तो हो गए मोर एक सामान, है ना। और अब दिखात हूँ दूसरा साड़ी। तीजा के नाम पूरा चूना लगे हे भाई, पसंद आ जात रहिस हे त का करम। ये सिंपल टाइप के हे, देखा ब्लाउज एकदम सिंपल हे ब्लाउज हा। और साड़ी तो पार्टी वेयर टाइप के हे, भले सिंपल हे लेकिन पार्टी वेयर टाइप के, जो चमक हे वो बहुत ज़्यादा शाइन करत हे। ऑर्गेन्जा टाइप के साड़ी हे, पूरा प्लेन हे, बस इसने चमकत हे। लाइट में ज़्यादा चमकही, जैसे पार्टी वगैरह या फिर छोटे वोटे फंक्शन में भी पहिन सकत हो। बने दिखा नहीं? बने दिखी पहिरे में। हाँ, तो पिरा गया। दूसरा साड़ी। अब अम्मा के हाथ पिरात हे, अउ ज़्यादा कन नहीं हे, रुक जा थोकन अउ। तो ये रहिस एखर ब्लाउज, अभी नहीं बनवाए हो, ना ही अभी बनवाओ, अति पैसा लगथे ब्लाउज बनवाए में। और ये रहिस मोर तीसरा साड़ी। एक ठन ह तीजा के, एक ठन ह राखी के, अब एक ठन ह भाई दूज के, अगुवा अगुवा के। अगुवा अगुवा के। तो संगवारी हो, दिखात हूँ मैं अभी आप मन ला। ये हो ऑर्गेन्जा साड़ी, मोला ऑर्गेन्जा साड़ी बहुत पसंद आथे। ये रहिस एखर ब्लाउज, ये देख सकत हो, डिजाइनर हे ब्लाउज हा। ये दे, चमकत हे। हाँ, चमकत हे। चमकत हे। लाइट बारे नहीं लगे, वो चमकही तो। तभे तो ले हो, लाइट नहीं रही तब वो काम आई नहीं, चमकना चाहिए ना। ये शाइनिंग हे कपड़ा, एकदम शाइन करत हे, हाँ। दिन मन ना खाए पिए नहीं तो इसना दिखी, लेकिन जब लाइट के अंजोर पड़ही ना, त फिर चमकही रग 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 रग। लैला मैं लैला, ऐसी हूँ लैला। ये देखो, अब कैसे लागिस? बने लागिस? बताना। तोला तो संगवारी मन बताही, बने लागिस धन नहीं तोला। ये सही कहा आपने। तो ये देख सकते हो, ये वाली साड़ी। ठीक, ठीक संगवारी हो। और खंखे बढ़े, खंखे बढ़े। अउ एक चीज ला अउ देखा दे रही हूँ जी। रुका, रुका, अब देखा हूँ तो दिखाई देवत हूँ, है ना? ये वाले मैं पहने रहे हूँ संगवारी हो, देखो। और एमा मोर बहुत सारा सामान, सब टिकली फुंदरी, का का सब भराए, चूड़ी चाकी है, ये सब ला मोला बाद में भरियाए पड़ही। अब मैं दू ठो झुमका खरीदे रहे हूँ जी, दू ठो। ये ह तो महंगा वाला है और ये ह मोला सस्ता में मिल गए रहिस हे, तो ले लिए हैं एक ठो महू ह। ये देखो। एके चेके तो हेवय। भले डिफरेंट है भैया, पूरा नंगे नंग से बने हुए हैं। ये देख, ये 100 रुपया में मिले रहिस हे संगवारी, का घाटा है बतावा 100 रुपया में? कुछ घाटा नहीं है जी, है ना? और रुक बे, थोकन पहिर लेथों। तो रुको, रुको, अम्मा के हाथ पिराए लगिस, सो थक जही। अउ एला मैं ह ले रहे हूँ नरेश बाजार में। एखर साथ में है बहुत कन खुशी खुशी पहना तेरा दिया गहना, कितना कंगन जचे वाले रील्स वो बहुत ज्यादा बनाए हैं पहन के, देख सकता। अउ बहुत महंगा है, महंगा के पड़िस हे हमला। तो एला पहिनथव तो मैं एकदम सोच समझ के पहिनथव ताकि खराब मत हो, इसे करके। अउ एह ना ऐसे सेट रहिस हे संगवारी हो कि देखो यहाँ तक के आथे तो एती बर थोड़ा बड़े साइज के चूड़ा लगथे, है ना, तो एती बर बड़े रहिस हे, फिर एती बर छोटे, ऐसे पूरा सेटिंग में रहिस हे, तो मैं बिल्कुल एला निकालत नहीं रहे हूँ। लेकिन अम्मा हाँ एक दिन रायपुर गे रहेन ना, रायपुर, जतमई घटारानी गे रहेन, त रायपुर म हम आए रहेन, तो अब सुबह टाइम नहाना रहिस हे, तो एला मस्त निकाल के लाइन से मैं हर छत ऊपर चल देहूँ। अम्मा धोवत हो गई, स्कार्फ ला खींच के सब चूड़ी मन ला एक मई कर दिस, तो अभी तक अच्छा से सेट नहीं हो पाए हे, अभी छोटे बड़े हो जाथे कई बार। तो बता, हाँ, एक ए वाला हरे, है ना, अउ ए मोर सस्ता के। तो मोर पास ना तीन चार ठो चूड़ा है, जेन में से दू ठो ल मैं आप मन ला दिखात हूँ, और ऐसे ओहू मन ला देख डरे हा आप मन, लेकिन अभी यही दिखात हूँ, फिलहाल यही नया है अभी मोर बर। और का चीज दिखाना है? एक पानी परिस तहाँ जुन्ना हो गए। डोलाथे, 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 मोर झुमका डोलाथे छकना। हँसिया ल कैसे नंबर? बोलो। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, कथे वो। तो संगवारी हो, देखो मैं पहिर लिए हूँ झुमका ला। 100 रुपया में कोई घाटा नहीं है। अच्छा से रेडी होके पहिनहूँ तो अच्छा दिखही। अभी तो नहाए हन, खाए हन, ओकर बाद फिर आराम ही करत रहे हन। पानी ह अभी छोड़िस हे, इतना गरजथे ददा रे, का बताओ। हाँ, फिर मिलबो, फिर दूसरा ही व्लॉग में मिलबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।